नमस्कार प्रणाम सब भोजपुरिया भाई लोग के हमार प्रणाम बाटे। ते एगो और हम लेके सांग आइल बानी बोल बम को, जौन बहुत ही लेटेस्ट बाटे, जौन के ट्रेंडिंग स्टार जौन खेसारी लाल भैया जी के ट्रेंडिंग गाना बाटे भत्तार मोड़ टेम्पू के ड्राइवर, वही ट्रैक पर बा। उम्मीद नहीं पूरा आशा बा कि आपके बहुत पसंद आई गाना, आप बढ़िया से गाई सभे, मार्केट में जरूर बजी। चली आप लोग के मुखड़ा सुनाओ तनी, देखी कैसन बाटे। हे सखी चढ़ी जैला जब से सावनवा, रहल बिजी सुन हमरो सजनवा। हे सखी चढ़ी जाला जब से सावनवा, रहल बिजी सुन हमरो सजनवा। लहसुन प्याज नहीं खाली सखी, भतारी हमर टेम्पू के ड्राइवर देवघर जाने सखी। बताई हम टेम्पू के ड्राइवर देवघर जाने सखी। तो कमेंट करके जरूर बताइए आप लोग कि मुखड़ा कैसन लागल हो। चलो तनिया अंतरा के तरफ। तो एक पहला अंतरा कुछ प्रकार के बाटे, चली सुनाओ तनी। हमें बाबा के बड़का भगत रहे, भगती में लीन हो, बोलबम के नारा लगावत रहस पूरा तो दिन हो। इसे दो बार गाना है। हमें बाबा के बड़का भगत रहे, भगती में लीन हो, बोलबम के नारा लगावत रहस पूरा तो दिन हो। अरे बम लोग के फ्री में ले जाले सखी, भतार हमर टेम्पू के ड्राइवर देवघर जाले सखी। तो चलिए एक दूसरा मुखड़ा अरे अंतरा इस प्रकार का बाटे, एगो सुन ली। बाबा की कृपा से नइखे घर में कुछ के कमी हो, अन्न धन भरल बाटे सखी, बनी गई मम्मी हो। सखी की यहाँ अपना नाम सिंगर भाई रख सकते हैं। बाबा की कृपा से नइखे घर में कुछ के कमी हो, अन्न धन भरल बाटे सखी, बनी गई मम्मी हो। शक्ति सूर्य संग, मिस्टेक हो गया, शक्ति सूर्य संग कांवर तू उठा ले सखी, भतारी हमर टेम्पू के ड्राइवर हो देवघर जाले सखी। तो अगर हमारे चैनल पर नया बानी भैया तो सब्सक्राइब कर दी, ताकि ये तरह का फ्री सॉन्ग हम लावत रही ना, आप लोग के मिलत रही। लाइक जरूर कर दी, कमेंट में बताइए कि सॉन्ग कैसन लगल आप लोग के।